नमस्कार। हम शिवनंदन जायसवाल लुम्बिनी प्रदेश नेपाल से बोलत बाटी। इतने घड़ी हमन के देश नेपाल में राष्ट्रीय जनगणना कार्यक्रम चल रहल बा। आप सबसे आग्रह बा कि जे रूपंदेही नवलपरासी जिला के बासिंदा बा, कोनो भी स्थानीयता के बासिंदा बा, वो अपन मातृभाषा पुरखा के भाषा सबसे पहले भोजपुरी लिखवाई, मातृभाषा भी भोजपुरी लिखवाई, दूसर भाषा भी गड़क के भोजपुरी कहीं, लेकिन गड़क लोगन का करिए कि वहाँ दूसरा भाषा के रूप में डैश तनिए वो गड़क लोग के काम हो, लेकिन हमन के काम का हो कि हमन के अपन भाषा भोजपुरी बताई। कौनो भी प्रकार से अगर भाषा पूछत बाटे तो हमन के खाली भोजपुरी ही बतावे के बा। हमन के दूसरा भाषा में नेपाली, हिंदी, अंग्रेजी, उर्दू या अन्य कोनो भी भाषा हमन के भाषा नहीं हो। हमन के जौन गांव में बोलल जाला, अपने घर में बोलल जाला, उ भाषा हो। तथ्यांक में ऐसा कोनो व्यवस्था नहीं बा कि जौन पढ़ाई लिखाई के भाषा हमारे नेपाली बोलल जाता, नेपाली में पढ़ल जाला, अंग्रेजी या अन्य भाषा में हमन के पढ़ाई लिखाई होत बा, लेकिन उ भाषा के उल्लेख जनगणना में नहीं करे के बा। जौन भाषा में हमरे पढ़ल जाता, लिखल जाता, ओकर उल्लेख नहीं करे के बा। जौन भाषा हमन के माई दादा के साथ में सीखल गईल, जन्म से अपने गांव में अपने घर में बोलल जाला, वो मातृभाषा हो। हमन के मातृभाषा भोजपुरी हो। हमन के बाबा आजा पुरखा लोग भी भोजपुरी बोलत अइले हैं, नाते हमन के पुरखा के भाषा भी भोजपुरी हो। और दूसर भाषा कहल जाए तो हमन के भोजपुरी के अलावा भोजपुरी ही बोलल जाला। लेकिन अगर हमन के पढ़ाई लिखाई की बात कर ले तो दूसर भाषा हो सकला, लेकिन पढ़ाई लिखाई के भाषा हमन के जनगणना के तथ्यांक में उ नहीं भरे के बा। उ चीज गड़क लोग नहीं पूछी हैं। ए नाते हमन के कौन प्रकार से भ्रम में न पड़ के अपन मातृभाषा अपन भोजपुरी ही लिखावल जा।